असलामेकुम अॼु असां मॉडल पेपर नम्बर पंज जेको आहे शुरू कंदासीं हिन मॉडल पेपर नम्बर पंज खे शुरुआत करण खां अॻु में तव्हां खां रिक्वेस्ट अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो अच्छा असां इन खां जो हिन मॉडल पेपर पंज खे शुरू कयूं कुझु पोयां जूं जेके आहिनि असांजी करैक्शन हूंदी आहे काफ़ी दोस्त कमेंट्स में जेका सनी का ग़लती हूंदी आहे त उहे ॿुधाईंदा सो हिन किताब में हिकिड़ी हिकु ॿ चंद ग़लतियूं थियूं जेके हीअ आहिनि हिन में सचल सरमस्त जो असुलु नालो जेको आहे अब्दुल वहााबु हुयो ऐं मां तव्हांखे जेको आहे शहबाज़ कलंदर जो पोएं लैक्चर में न ॿुधायोसि सचल सरमस्त जो नालो ॿुधायो शहबाज़ उस्मान मरवंदी हालांकि सचल सरमस्त जो असुल नालो अब्दुल वहााबु आहे ऐं शहबाज़ कलंदर जो असुलु नालो उस्मान मरवंदी आहे हीअ जेको आहे पैदाइश आहे हीअ हीअ पैदाश सचल सरमस्त जी पैदाश थी आहे सत्रहं सौ उणेतालीह में लेकिन किताब में हिकिड़ो ॿियो जवाबु लिखियलु हुओ त अदा शायदि ग़ुलाम मोहम्मद नालो हुयो ही। न ना हीअ करैक्शन कराई आहे तमामु बहितरीनु सत्रहं सौ उणेतालीह में सचल सरमस्त जी पैदाश थी आहे ऐं अठारह सौ सतावीह में साईं जन जो इंतकाल थियो आहे उनखां अलावा जलाल खटी ऐं साबिर मोची हीउ मां चई वियुसि त हीअ सूमरनि जे जा आहिनि हालांकि इहे जे जा न बल्कि कलोड़नि जे दौर जा ई शाइर आहिनि ऐं हिन जी जेका सिंफ़ सिंगार जी, जी, जी सिंफ़ में घणो शाइरी कई त शुरू था कयूं अॼु असां पंहिंजे मॉडल पेपर नंबर पंज खे के। कहिड़े सन में सिंधी पहिरें दर्जे खां चोथें ताईं सिंधी किताब लिखिया विया हीअ आहे अठारह सौ चोवंजाहु सुवाल नंबर ॿ सिंधीअ में अंगी हिसाब जो पहिरियों किताबु लिखियो वियो कंहिं लिखियो काननदास ऐं देव दीवानंदीराम सवाल नंबर टे सिंधी में कानून किताब पर्ों कितान में लिखो वो जवाब अठारह सौ टेहठ में अच्छा अठारह सौ टेहठ का अचे तो अठारह सौ सत्तर तो अठारह सौ सत्तर में सिंध्यों नक्शो शाया थो यो अहम सुवाल है अठारह सौ सत्र में सिंध्यों नक्शो शाया थो संबर चार जनानी तालिम से पो्यों सिंधी किता कें लिखो ये पे लेक्चर में भी सुवाल आयो दीवान किताब जो नालो पको पहु ठीकु कॾहिं कॾहिं हिकिड़ो माइम सिक ॾिठो त उन में लिखियलु हुयो किताब जो नालो पको पहु या पको इरादो त इन में न भुलिजो हीउ पको पहु आहे सुवालु नंबर पंज शाह जे रिसाले जो उर्दु तर्जुमो कयो आहे कंहिं कयो आहे के शेख अयाज़ कयो आहे उणिवीह सौ टेहठि ईस्वी में सुवालु नंबर छह भेरुमल जो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमत जे सैर ऐं सफ़र बाबति लिखियलु किताब सेरे लतीफ़ी कहिड़े सन में छपियो इहे छपियो उणिवीह सौ अठावीह ईस्वी में अच्छा हिन खां अलावा शाह ते कुझु जेके किताब नोटेबल किताब आहिनि उहे मां हिते लिखिया आहिनि शाह जे रिसाले लाइ लोगात जेके डिक्शनरियूं छपियूं उन में ग़रीबु लुॻात भेरुमल लिखी ग़रीबु लुॻात ॿियो लोगात लतीफ़ी ही मिर्ज़ा कलिच बैग ऐं टीं बि अथव उनजो नालो अथव रोशनी रोशनी जेका आहे शाह जे लतीफ़ शाह लतीफ़ जे रिसाले जी जेका लुगत आहे उहा डॉक्टर नबी बख़्श बलूच साहब जन लिखी आहे ठीकु उन खां अलावा शाह ते हीअ जेके किताब आहिनि मुक़दमाए लतीफ़ हीउ होत चंद मोलचंद आडवाणी लिखियो आहे मुक़दमा लतीफ़ हीअ हाणे ॿ ॾिसो लतीफ़ लताइफ़ुल लतीफ़ी लताइफ़ लतीफ़ी लतीफ, ॿ लतीफ। लतीफ। किताबनि जा लेखक अलॻि अलॻि आहिनि लुत्फ़ुल लतीफ़ दीन मोहम्मद वफ़ाई लिखियो लताइफ़ लतीफ़ جو जेको आहे मीर अब्दुल हुसैन सांगी लिखियो आहे उनखां पोइ लतीफ़ियात इहो अब्दुल जबार जूने जे किताबु लिखियो आहे लतीफ़ियात पैगामि लतीफ़ हीअ साईं जी एम सैद जो आहे पैगामि लतीफ़ लिखियो आहे हीअ ॿ अंग्रेज़ीनि शाह ऑफ भिट ऐं मूसा प्राविगनंस ही डॉक्टर एच टी सुर्ली लिखिया आहिनि ठीकु सुवाल नंबर अठ गंज में घणा सुर आहिनि पंजवीह सवालु नंबर नव सिंधीअ में पहिरीं ला डिक्शनरी कंहिं लिखी जवाबु मुश्ताक़ मसरूर बारीचो अच्छा हीउ जेको मां किताबु पढ़ां थो पियो इहो बि मुश्ताक मसरूर जो ई लिखियलु आहे सिंधी अदब नालो आहे किताब जो सिंधी سوال نمبر नंबर ॾह लंडन तुंहिंजा केॾा रूप नाले सफ़रनामे जो लेखक जो लेखक जो नालो आहे त कालमड़ो ॾाढो तमामु बहितरीनु हिन जो नावेल आहे रहिजी वियल मंज़रु तार कालमड़े जो ई आहे हिन जो जेको आहे लिखण जो स्टाइल ॾाढो निरालो आहे मूंखे ॾाढो हिनजो वणियो सुवालु नंबर यारहं दुनिया पंहिंजे देसु पाया दुनिया पंहिंजी देसु पाया नाले सफ़रनामे जो लेखकु आहे अयाज़ लतीफ़ पली जो सुवालु नंबर ॿारहं सिंधी में लिखियलु सिंधी में लिखियल पहिरीं असुलु आतम आथ कहाणी जो नालो आहे साओ पन ऐं कारो पन अच्छा हीअ मिर्ज़ा कलिच बेग लिखी आहे साओ पन ऐं कारो पन आतम कहाणी आहे सवालु नंबर तेरहं मशहूरु सिंधी अख़बार अलवहीद पहिरीं कहिड़े शहर मां जारी थी जवाबु कराची मां सुवालु नंबर चोॾहं मिर्ज़ा कलीच बेग जो लिखियलु सिंधी वया करणु केतिरनि में आहे जवाबु टे भाङा अच्छा कलीच जी माना छा आहे हीअ छो त सी एस एस में बि अची चुको कलीच माना तलवार सिंध जे मशहूरु रुमानवी दास्तान उमिरि मारवी जो तालुक़ु कहिड़े दौरु सां आहे सूमरनि हमल फ़क़ीर लघारी कहिड़े सन में ॼाओ हीअ आहे अठारह सौ ॾह अंग्रेज़नि जे दौर में सभिनी खां वधीक नॉविल कंहिं लिखिया मोहम्मद उसमान डीपलाई हाणे मोहम्मद उसमान डीपलाई जो सांघड़ जेको नॉविल आहे ॾाढो मशहूरु आहे तमामु सी एस एस में सिलेबस जो ई हिसो बि आहे सांघढ़ नॉविल ऐं नसीहत भरियूं कहाणियूं बि मोहम्मद उस्मान डीपलाई जो किताबु आहे ठीकु कहिड़े सन में सिंधी कहिड़े सन में पहिरियों सिंधी ड्रामो स्टेज ते पेश कयो वियो अठारह सौ चोरानवे हीअ बि रिपीट थियो आहे पहिरियां बि हुयो सोठा छंद बेत में सिटूं हूंदियूं आहिनि ॿ सुवालु नंबर वीह चंड जा तमनाई नाले किताब कहिड़े लेखक जी कहाणियुनि जो मजमू आहे हीअ आहे आगा सलीम आगा सलीम मुंहिंजो फेवरेट जेको आहे रा, राइटर आहे मुंहिंजो मूंखे ॾाढो पसंदि आहे हिनजो जेको आहे अकासी जेका करे थो मंज़रनि जी ॾाढी बहितरीन थो करे हिन जो पहिरियों किताबु हुयो लज़त ऐं गुनाह हिन में अफ़साना आहिनि ॾाढो बहितरीनु आहे हमा ओस ही बि हिन जो नाविल आहे आगा सलीम जो ऊंदा धरती रोशन हथु हीअ बि नॉविल आहे हाणे हीअ हमा ओसत सी एस एस जे सिलेबस जो हिसो आहे जेके दोस्त सी एस एस ॿ हज़ार चोवीह में अपियर थींदा त हमा थोरो इन जो बैकग्राउंड पढ़ी छॾनि छो त हाणे जेके सुवाल अचनि था उहे बुक जी रीडिंग बेस्ड अचनि था हमा उस्ते में टे कपल आहिनि यानी की टे हीरो टे हीरोइन जंहिंजो ज़िकिर माना तज़किरो फिरंदो थो रहे जंहिंमें हिकिड़ो कपल आहे जंहिंमें सिंधू ऐं सारंग जो नालो आहे ॿिए में, में माणक ऐं गोपी जी कहाणी हले थी पहिरियां सिंधू ऐं सारंग जी कहाणी शुरू थिए थी वरी माणक ऐं गोपी जी वरी पादरी बारबूस ऐं हिकिड़ी वैश्य आहे उनजी इहे रिपीट ते हलंदियूं रहनि उंधाई धरती रोशन हथ हीअ नॉविल मुहन जे दड़े खां वठी अॼु ताईं जी तारीख़ जेका आहे सिंध जी उनखे हिन में आगा सलीम ॾाढो बहितरीनु नमूने सां समायो आहे मुहन जे दड़े खां वठी थी थो सघे कॾहिं इमसिक्यूज़ अचे त मुंहन जे दड़े खां वठी अॼु जी तारीख़ ताईं हिन में आगा सलीम पंहिंजो आहे आगा सलीम ॿ हज़ार सोरहं में वफ़ा करे वियो नालो असुल आगा ख़ालिद नालो हुयुसि असुल में सुवालु नंबर एकवीह रंगीन ऐं पुरतकिल्फ़ु सिंधीअ जो सभ खां वॾो मुसनफ़ु कंहिंखे चयो वञे थो काज़ी हितायतुल्ला है मुश्ताके सुवालु नंबर ॿावीह दास्तान जी लघवी माना आहे किसो सुवालु नंबर टेवीह सिंधी शाइरीअ जी कहिड़ी सिन्फ़ बाबति चयो वञे थो त इहा ई सिंधी शाइरी जी, जी, जी सुञाणप आहे बैत अच्छा जेके अवाइली दौर में बैत याने अवाइली दौरु कहिड़ो आहे सिंधी अदब जो सूमरनि जो दौरु हिनखे अवाइली दौरु बि चइबो आहे हाणे उन में जेके बैत चया वेंदा त उन वक़्तु उनखे गाहु चयो वेंदो गाहु ठीकु सिंधी शाइरी में सिंधी शाइरी ऐं राग जी महफ़ल जी मक मक़बूल सिन्फ़ु आहे काफ़ी तशबीअ जा रुकुन आहिनि पंज हाणे तशबीअ इल्म बयान जो हिसो आहे तशबीअ इल्म बयानु माना तहरीर खे सुठा लफ़ज़ ऐं सुठा जेके आहिनि तशबियूं इश्तेहार हणी करे जेको तहरीरी बयान खे सुठो बणाइबो आहे न उनखे ऐं असराइतो बणाइबो आहे उनखे इल्म बयानु चवंदा आहिनि इल्म बयानु जा ई हिसा आहिनि तशबीह बि आहे जंहिंखे अंग्रेज़ी में सिमली चऊं असां इस्त आरो बि आहे जंहिंखे असां अंग्रेज़ी में मेटाफर चऊं मजाज़ मरसल बि आहे किनायो बि आहे ठीकु सुवालु नंबर छवीह किताब नसीहत भरियूं कहाणियूं जी लेखक जो नालो आहे जवाबु मोहम्मद उस्त्मान डीपलाई सांघड़ नॉवल हिन जो घोड़ु ॿुधायो मां सुवालु नंबर सतावीह पाकिस्तान जा पुराणा शहर नाले किताबु कंहिंजो लिखियलु आहे सूमार शेख जो सुवालु अठावीह जिन जदीद दौरु जे सुहिणी म्यार जदीदु दौरु जो सुहिणी म्यार नाले किताबु कंहिंजी तसनीफ़ु आहे जवाबु दुर मोहम्मद ख़ाक सिद्दीक़ी सुवालु नंबर उणटीह समुंड थो मूंखे सॾे समुंड थो मूंखे सॾे कंहिंजी शाइरीअ जो मजमू जवाब अयूब गुले जो अयूब गुल जो सवाल नंबर टीह किताब गुल की तस्नीफ़ है जवाब दीवान केवल राम आडवाणी जो सवाल नंबर एकटी किताब अंधा ऊंधा वेज लिख्य कें लिखो रसूल बख्श पलीज सवाल नंबर बटी प्रोफेसर लुतफुल्ला बदवी के किताब तजकराई लतीफ़ी तमाम अहम लुतफुल्ला बधवी जो तजकराई लतीीफ़ी में कुल केतिरनि शाइरनि जो ज़िकिर आहे जवाबु एकियासी शाइरनि जो सवाल टेटीह मशहूरु शाइर इलियास इश्कीअ सिंधी शाइरीअ जो उर्दू तर्जुमो कहिड़े नाले सां कयो आहे इश्कीअ सिंधी शाइरी जो उर्दू तर्जुमे मौज मौज महरान सुवालु नंबर चोटीह किताब तोसंग तोसंग तोबिन ॾींहड़ा जे लेखक जो नालो आहे महमूद मुगुल سوال नंबर पंटीह सिंधी ڈرامن जो मशहूरु کتاب वाचूड़नि में लाट कंहिंजो लिखियलु ला आहे हीउ लिखियलु आहे कमर शहबाज़ जो कमर शहबाज़ उहो जंहिं अमर जलील खे अदब में आंदो अमर कमर ताईं मुतासिर थी करे अमर पंहिंजो अमर जलील पंहिंजो तख़लसु अमर रखियो मशहूरु शाइरु हाफ़िज़ हामिद जे कलाम जो मजमू कहिड़े नाले सां छपियलु आहे अरम हामिद सवालु नंबर सतटीह मशहूरु शाइरु हिदायत अली नज़फ़ी पंहिंजी शाइरीअ में ॿियो تخلص استعمال इस्तेमालु कयो आहे जवाबु तारक दीवाने बुलबुल जे शाइरु शमसुद्दीन बुलबुल जो असुलु नालो हो पढ़ियलु इल्म उरुज़ बाबति लिखियलु किताब रियाज़ु अलागत जो मुसनफ़ु हिकु मशहूरु शाइरु आहे उन जो नालो ॿुधायो हाजी महमूदु ख़ादम इल्म उरुज़ यानी की शाइरी जे जेके क़ायदा ऐं क़ानूननि जो इल्मु हूंदो आहे उनखे चइबो आहे इल्म उरुज़ हाणे इन में ई वरी बहर ईंदा वज़न ईंदा वज़न बहर ऐं जेके वरी सिनफ़ू आहिनि इहे सभई इल्म उरूज़ जो वञी करे हिसो बणिबियूं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो इंतकाल कहिड़ी हालति में थियो जवाब वजद जी हालति में बिहारल अख़लाक रिसालो सिंधी में जारी कयो कंहिं सैद फिदा سوال नंबर ॿाएतालीह प्रोफेसर लुत्फुल जो कहिड़ो किताबु अदबी तारीख़ में अहमियत रखे थो या ॻोड़े बि ॿुधायोसीं तज़किराए लतीफ़ी मीरनि जी दरबार में ख़ासि इल्मी दरबार कहिड़े ॾींहं ते लॻंदी हुई मीरनि जी दरबार याने टालपुरनि जी दरबार जुमे जे ॾींहुं सवालु नंबर चोएतालीह ड्रामे ते लिखियलु किताब दौला दरिया ख़ान जे लेखक जो नालो आहे दौला दरिया ख़ान चन्ना शबीर नाज सवाल पाली मशहूर शायर रोहल फकीर की जात बुधा जंगे चो शर्म बूटी नाले नावेल कं लिखल है गोबिंद माली जो सवाल सत्ेताली पन्न छण चंड जो लेखक है आगा सलीम बेहतरीन मशहूर सुघुड़ मशहूर सुघड़ शायर जुम्मन चारण की मज़ार कड़े ज़िले में खैरपुर में समंग चारण जुमन चारण इहे सूमरनि जे दौर जा हुआ इन जा ॻाह जेके आहिनि अवायली शहर खे यानी सूमरनि जे दौर में जेको बैत चयो हो बल्कि शहरु चयो उन खे अवाइली जेको आहे शइर चवंदा फ़क़ीर अब्दुल रहीम गिरोहड़ीअ कंहिंजो ख़लीफ़ो हो ख़्वाजा मोहम्मद ज़मा लंजारी जो लवारी ख़्वाजा मोहम्मद ज़मा लवारी हाफ़िज़ मोहम्मद अहसन चन्ना दादूअ मां कहिड़ी हफ़्तेवारु अख़बार जारी कई आवाज़ सिंध लमार। गिनान कहिड़े क़िस्म जी शाइरी आहे मज़हबी मज़हबी मां ॿुधायो ऐं हिन जो पीर सदर दीन जेका शाइरी कई आहे उनखे गिनान बि चयो थो वञे अच्छा रमज़िया शाइरी वरी छा आहे हिकिड़ी त गिनान थी रमज़िया शाइरी चइबी आहे जेका जंग जंहिंजो मौज़ू हुजे न जेका जंग ते कई वञे उन ते जंगी रुजुज़ जंहिंमें बि चया वेंदा हुआ उनखे रमज़िया शाइरी चइबो आहे गीज छा आहे गीच शादी जी ख़ुशी ते जेको ॻाया वेंदा आहिनि गीच ऐं ॻाहु छा आहे अवाइली शहर खे ॻाहु चयो वेंदो हो समन जे दौर जी ख़ासि ॻाल्हि आहे सिंधी शाइरीअ जो दौरु शमसुद्दीन बुलबुल कहिड़े दौर जो नसरु न वीसो हीअ अंग्रेज़नि जो अंग्रेज़नि जे दौरु जो, जो। शाह जे रिसाले बाबति लोगा ते लतीफ़ी लिखी आहे कंहिं मिर्ज़ा कलिच बेग पहिरियां बि ॿुधायोसीं रोशिनी डॉक्टर नबी बख़्श बलोच जी लोगाता शाह غریب اللغات غریب اللغات लुॻात भेरुमल जी इहा बि लुॻात आहे शाह जे रिसाले जी या भेरुमल जी लिखियलु आहे छा साहब पंहिंजे रिसाले में तराज़ मकड़ी ऐं वॾंदरी वॾांदरी कहिड़ी सवारीअ लाइ कमु आंदा आहिनि इहे लफ़्ज़ कहिड़ी सवारी लाइ त या ॿेड़ी जे लाइ कमु आंदा अथई किताब लताइफ़े लतीफ़ी अच्छा छा साहबु अलख बि चयो न नाले अलख जे अलाह जे लाइ अलख जो लफ़्ज़ बि इस्तेमाल किया शाह साहब किताब लताफ़ लतीफ़ी कहे साल छपो यो अठारह सौ सतहत्तर लताफ लतीफ़ी मीर अब्दुल हुसैन सांगी जो ए लु्फ़ लतीफ़ दीन मोहम्मद वफाई जो। सवाल नंबर सतवंजा नाइजेरिया में सोरह साल नाले सफ़रनामो कल डॉक्टर अहमद अली कुरैशी सिंधी अदब जो मशहूर किताब सिंधी सोहारा कड़े साल छपो उवी सौ बटी में सवाल उठ किताब सिंधी सहाफ़त जी इर्तिक़ा ऐं तारीख़ कहिड़े सन में शाया थियो उणिवीह सौ अठासी में अहिड़ो किनायो जंहिंमें मौसूफ़ जूं सिफ़तूं जल्द सम्झ में न अचनि उन खे चइबो आहे किनाया बई मनफ़ी अच्छा किनायो जेको आहे उहो इल्म बयानु जो हिसो आहे असां इल्म बयानु ॿुधायोसीं त जेको आहे तहरीरी ऐं खे सुहिणो बणाइण लाइ असरायतो बणण लाइ जेके इस्तारा तशबियूं इहे इस्तेमालु कयूं वेंदियूं आहिनि त उनखे इल्म बयानु चइबो आहे किनायो यानि की इशारो इशारो कीअं किनायो माना चवंदा आहियूं न हिन जी हिन जे घर जो चुल्हो हमेशह ॿरंदो आहे हाणे हिन जो इहो मतिलबु न आहे त हमेशह हुनजी चुल्हि में बाहि ॿरंदी आहे पई हिनजे घर जो चुल्हो हमेशह माना हीउ सुखियो सताबो आहे इन जो मतिलबु इहो आहे या चवंदा आहियूं असां हिन जा हथ ताईं आहिनि माना इन जो मतिलबु इहो न आहे त हिन जा हथु ड्रिघा आहिनि बल्कि इहो आहे त हिन जी पोच जेका आहे उहा वॾी आहे या घणी पोच आहे इहे छा आहिनि इहे लफ़्ज़ जेके जुमिला आहिनि इहे किनाए जा आहिनि माना इहे किनाए जा इल्म बयान में किनाए जा सॾिबा इहे अहिड़ी लिखणी जंहिंसां कें कंहिं अदीब कंहिं अदबी लिखत जूं खूबियूं ऐं ख़ामियूं पढ़ंदड़ जे साम्हूं अचनि उन चइबो तनक़ीद निगारी अच्छा तनक़ीद में सिर्फ़ु नेगेटिव न हूंदी आहे पॉज़िटिव बि आहिनि माना सुठियूं ॻाल्हियूं बि सुठी तव्हां तनक़ीदा था कयो खूबियूं ऐं खामियूं खूबियूं लिखो था बि तनक़ीद थींदी ख़ामियूं लिखो था बि तनक़ीद थींदी सवालु नंबर ॿाहठि पर्टिक्युलर अबाउट जी माना आहे मोहतात लुक आफ्टर जी माना आहे निगरानी करणु द लास्ट स्ट्रा जी माना आहे सब्र जी आख़िरी हद इनडेबिटेट मां मुराद आहे थोराए थियणु सुवालु नंबर छाहठि किशन बेवस जे गीतनि जो पहिरियों मज़मू आहे शीरेन शरु किताबु आज़ादी जो इमाम कंहिंजी थीसिज़ आहे सुवालु नंबर सतहठि सैद महमूद शाह बुखारीअ जो सुवालु नंबर अठहठि किताबु गुलनो बहार जो लेखकु आहे जुमा ख़ान ग़रीब सुवालु उणहठि हिननि किताबनि जो लेखकु केरु आहे सिंध में तालीम ऐं इमदाद बाहिमी समाजियाति उणिवीह सौ चोवंजाहु सिंधी सहाफ़त निज़ारो नीह जो सचलियात करीम बख़्श ख़ालिद आहे इन्हनि किताबनि जो लेखकु आला नेण बहारनि जा कंहिंजी शाइरीअ जो गटको आहे फयाज़ ॾाहिरी जो ही बैत पढ़ण में न आहे सुर सामुंड्री जो आहे ही बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे ही बैत आहे सुर आसा में उहो नज़मु जंहिं में शाइरु ज़माने जी अफ़रातफ़री मुल्क़ ऐं शहर जी तबाही ऐं बदहाली ऐं वतन جو जी ज़बून हालीअ जो ज़िकर करे उन खे चइबो आहे हिन नज़म खे चइबो शहरे आशूब अच्छा हिन खां पहिरियां असां वासूख़्त पढ़ियोसीं जंहिं माना को बि जंहिं महबूब जी बेवफ़ाई जो तज़किरो ऐं उनजा ज़ुल्म उनजो बेवफ़ाइयूं बयानु कयूं वञनि त उन खे चइबो वासो वासोक़ سوال नंबर 74 हीअ कहिड़े शाइर जी मशहूरु काफ़ीअ जो थलुलुलुलुलुलुलुलुलुलुलु आहे हीउ थलु आहे محمود फ़क़ीर खटियाण जो नामिया नामियारो शाइरु तनवीर अब्बासी कहिड़े सन में ॼाओ उणिवीह सौ चोटीह में हीअ गे جو गीत हिन गीत जो हिन गीत जे शाइर जो नालो आहे फ़ताह मल्क ही गीता सवालु नंबर सतहतरि हीअ बैत कंहिंजो मिसाल आहे ज़िंदगीअ में आहे मुश्किल हिन जहान खां रह धार धार आदम थी न सघंदो आहे जेसीं ज़िंदगी हाणे ॾिसो हीअ आहे क़तार बहरीन हाणे क़तार बहिरीन इल्मु बदीअ जो आहे यानी इल्मु बदी बदी यानी की अजीब ऐं हसीन यानी तव्हां पंहिंजी लिखति खे पंहिंजी कलाम खे सुहिणो हसीन बनायो ॿिनि हिसाबनि सां माना माना जे हिसाब सां बि ऐं लफ़्ज़नि जे हिसाब सां बि त उनखे इल्मु ॿदी चइबो हाणे इन में जे वरी जेके इल्मु ॿदीअ जा जेके टेक्निक्स या हुनर जेके बि अटकिलूं जेके इस्तेमालु कयूं वेंदियूं आहिनि उनखे चइबो आहे सनत हाणे हीउ जेको आहे कतार बहिरन इहो सनत जो जेको आहे हिकिड़ो मिसालु आहे हाणे ॾिसो क़तारुल बहरेन में छा थींदो आहे त शहर जो आख़िरी लफ़्ज़ु ऐं शहर जो ॿी सिट जो पहिरियों लफ़्ज़ु इहे ॿई हिकु जहिड़ा हुजनि सनत कतारुल बहिर पहिरें मिसरे जो पोयों लफ़्ज़ु ऐं ॿिए मिसरे जो शुरू वारो लफ़्ज़ इहे हिकु जहिड़ा हुजनि त इनखे चइबो कतारुल बहिर ठीकु आहे सुवालु नंबर अठटीह जेकॾहिं कंहिं बैत जे पहिरें मिसरे जो पोयों अधु ॿिए मिसरे जे पहिरें अधु में इस्तेमालु थिए ऐं पहिरें मिसरे जो पोयों अधु ॿिए मिसरे जे पोएं अधु में हुजे त उनखे छा चइबो आहे कुर इहो कुर्दो अक्स हाणे ख़बर ई न पई त छा माना भुलाए छॾिया पहिरियों ॿियों पियों विचों अचो इन जो हिकिड़ो माना शहरी जे मिसाल वठूंसि था हीअ मां तव्हांजे लाइ पहिरियों लिखियो आहे हाणे हिते ॾिसोसि हे शहर पाण में का जाती पाए नूरे हक़ीक़त ॾिसी नूरे हक़ीक़त ॾिसी पाण में का जाती पाए हाणे हिन में ॾिसो त कीअं आहे इहो ओ हीअं थी वियो आहे माना हितां वारो हिसो आहे हलियो वियो हेॾे हिते ऐं हितां वारो हिसो हलियो वियो आहे हेॾे ईअं ई आहे बिल्कुलु ईअं ई आहे हाणे इहो जेको स्ट्रक्चर हूंदो कंहिं बि हिन जो बैत जो त उन खे इहो सॼबो कुर्दो अक्स पहिरियां वारो हिसो आख़िरी वारे में ऐं पहिरें जो ई आख़िरी वारो वरी हेॾे इन में इहो सम्झी छॾियो सफ़ा सवलो आहे असां ॾिसणोसीं मिसाल में सवलो लॻी वियो अचूं था अॻिते सुवाल नंबर उणियासी हीउ कंहिंजो मिसाल आहे हीअ बि हिकिड़ी सनत आहे सनते तसीफ़ सुवालु नंबर असी हीउ कतो कंहिंजो مثال आहे سنت तज़मीन हीअ شعر कंहिंजो चयलु आहे हीअ आहे आगा ताज मोहम्मद जो हीउ शाइरु नथा पढ़ूं छॾियूं था छो त वरी काफ़ी वॾो ड्रे, ड्रेग थी वेंदी मेजर जनरल डब्ल्यू एफ पी एफ पी ने नेपियर जे किताबु सिंध जी फतह जो तर्जुमो कंहिं कयो सूमार अली सूमर हीउ कंहिंजो गज़ल आहे चपनि ते साहु आयो आहे तोले सुध सारो ऐं साकी सॻो ॾे प्रत जो प्यालो करे टमटार ऐं साकी हीअ आहे महमूद अली जोहर मोहम्मद अली मोलाना मोहम्मद अली जोहर जो मोहम्मद अली जोहर ठीकु हीअ बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे सुर ब्रोवो सिंधी ही। हीअ बैत शाह जे रिसाले जे कहिड़े सुर में आहे हीउ जवाबु ई कोन्हे किताबु लवारीअ जा लाल जो लेखकु आहे लवारीअ जा लाल डॉक्टर गुरबख़्शाणी मशहूरु किताब आहे इहो बि अठारह सौ अठहठि में छपियल दरसी किताबु उसूल इल्म तिब जी जे लेखक जो नालो आहे कोड़ोमल सुवाल नंबर अठासी अंगी हिसाब जो किताबु लेखे जी पीढ़ी पहिरीं कहिड़े सन में छपियो अठारह सौ एकहत्तर जो लेखक जो प्रीतम दास किताब सच ता सदक ज लेखक जो नालो है लालचंद अमर नोमल सवाल नंबर नवे मशहूर शायर मीर हसन अली खाने साल वफात कई जवाब उवी सौ नव में मशहूर शायर गुलाम अली मसरूर कड़ी हालत में वफात कई साल वफात कई उणवी सौ टेवंजा ईस्वी में सवाल नंबर बयानवे हि जो मिसाल है हीअ तशबी हे तशबीअ माना यानी की इल्म बयानु अची वियो तशबील ज़मार जो सकाफ़त ऐं सियात खातनि खाते सिंध पारां छपायल किताबु शाह जे रिसाले जी सुॼाणी जे जो लेखकु आहे मोहम्मद हसन काशिफ़ शाहिद मोहम्मद हसन मोहम्मद हुसैन काशिफ़ कहाणियुनि जे घटि है हैदराबाद सता हैदराबाद सतेतालीह है है। किलोमीटर जो लेखकु आहे ज़ेब सिंधी ही बैत शाह जे कहिड़े सुर में आहे सुरोवो सिंधी सवाल नंबर छहानवे सिंगापुर वेंदे वेंदे नाले सफ़रनामो कंहिंजो लिखियलु आहे इल्ताफ़ शेख किताबु माक बिना राबेल कंहिंजी शाइरी जो मजमू आहे नारायण श्याम सामुंडी वाक्यनि ते मुश्तमिल किताबु मौज न सहे मकड़ी जो लेखकु आहे इल्ताफ़ शेख तारीख़ बाबुल इस्लाम सिंध जो लेखक है हबीबुल्ला सिद्दीकी किताब बारोची बोली जो मुसनिफ़ आए नजफ अली शाह कमतर ये अस इनश् जल्द वरी अस मॉडल पेपर नंबर छः टाई कर अपलोड कैंक यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो थैंक यू